वो पूरणमल जन्म से 12 साल तक भौरे के अंदर कैद रहा। माता पिता ने सूरत तक नहीं देखी, क्योंकि उनको श्राप लगा था कि तुम्हारे भाग में कोई संतान नहीं है, लेकिन संतान भी हो जाएगी तो 12 साल तक अपनी संतान का मुख नहीं देखना। जन्म से 12 साल तक भौरे के अंदर कैद रहा। भौरे के अंदर बढ़िया खाना पीना कराया गया। 12 साल तक बढ़िया तालीम और ज्ञान दिया गया। 12 साल के बाद जब बाहर निकला तो उन्हें बताया कि तुम्हारी एक जन्म जननी माँ है, तुम्हारी दो माता हैं। एक माता वो है कि जिसने तुझे जन्म दिया, और एक माता वो है कि जो तुम्हारी धर्म की माता है, जो तुम्हारी जन्म जननी माता से भी बहुत ज्यादा बेचैन है तुम्हारे दर्शन करने के लिए। अपनी मौसी नीनादे के दर्शन करने के लिए पूरणमल गया। जाकर के माँ कह करके मौसी के चरणों में प्रणाम किया। देख के पूरणमल ने मौसी नीनादे कामदेव के घेरे में गिर जाती है और कहती है कि तू तो भूल में बेटा बेटा कहती थी, तू तो भूल में बेटा बेटा कहती थी, यो तेरा बेटा बणन जोग कोनी, इसे तेरी जोट बढ़िया बैठे। अगर यो तेरी थोड़ी सी बात मान ले तो तेरी भी जिंदगी संवर जाए और इसकी भी मन की चाही हो जाए। कहण लगी, रे पूरणमल। कि हाँ मौसी। तो मेरे तै मौसी मत कहे, कि और तू मेरा राजा बन जा और मुझे अपनी रानी बना ले। कि ना मौसी। कि माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अकल बिगड़ गई तेरी? अर बेटे पे बदनीत करे तू मात धर्म की मेरी, धर्म की माता होके, और इसे इसे विचार कि मैं तेरी कोई असली माँ थोड़े ही हूँ। असली माँ तो वो है जिसने तुझे 9 महीने गर्भ में रखा, जन्म दिया। मेरी बात मान ले। आइए, किस तरह से अपनी बातों का इजहार कामदेव के घेरे में गिरती हुई क्या कहती है महारानी न्यूनादे, सुनेंगे इस रागनी के द्वारा। आई। हेलो। हेलो। और आइए, रानी नूनादे किस तरह से तिरिया चरित्र दिखाती हैं और पूर्णमल को बहकाने की कोशिश करती हैं। आइए सुनते इस रागनी के माध्यम से क्या बताया। अरे जिसकी कोख ते जन्म लिया, हो तू उसने कहिए माता। अरे जुल्मी जोबन कामदेव मेरे ना काबू में आता। जुल्मी जोबन कामदेव मेरे ना काबू में आता। जिसकी कोख ते जन्म लिया तू, उसने कहिए माता। जुल्मी जोबन कामदेव मेरे ना काबू में आता। ओ जुल्मी जोबन कामदेव मेरे ना काबू में आता। क्या बात है। पहली बात के माध्यम से नूनादे मौसी पूर्णमल को बहकाने की कोशिश करती है और कहने लगती कि पूर्णमल, कि जब तक मैंने तुझे नहीं देखा था तब तक तो कुछ पता नहीं, लेकिन जब से तुझे देखा है बस देखती रह गई हूँ। पहली बात के माध्यम से क्या कहती, कैसे बताया? हाँ। दिखे एक पहर की, अरे एक पहर की नूनादे तेरे सामी सरपट कैसे? पूरणमल तेरा रूप देख के मेरा मन भटके सै। पूरणमल तेरा रूप देख के मेरा मन भटके सै। सै। रुखते मेवा टाप रही और नीचे न लटके सै। रुखते मेवा टाप रही और नीचे न लटके सै। अरे सेब संतरे अनार लाग रे हो। सेब संतरे अनार लाग रे। सुआ बन के खाता। जुल्मी जोबन कामदेव मेरे ना काबू में आता। जुल्मी जोबन कामदेव मेरे ना काबू में आता। ओ मास्टर जी। कहने लग जाती है कि मेरी किस्मत तो उसी टाइम फूट गई थी जब तेरे बुड्ढे बाप के संग मैंने सात फेरे लिए थे, लेकिन मुझे ये नहीं पता था कि मेरी जोड़ी का भरतार बिल्कुल मेरे सामने है। और दूसरी बात के माध्यम से कहने लग जाती है कि उन्हें शिकायत है हमसे कि हम हर किसी को देखकर मुस्कुराते हैं, कि उन्हें शिकायत है हमसे कि हम हर किसी को देखकर मुस्कुराते हैं, लेकिन नादान हैं वो, इतना भी नहीं समझते कि हमें तो हर सूरत में सिर्फ वो ही वो नजर आते हैं। और क्या कहती है नूना दे, कैसे बताया? दिखे नरक बीच में, अरे नरक बीच में दरजा हो जो मेरी बात मोड़ी का। 16 वर्ष की उम्र मेरी है, तू है मेरी जोड़ी का। 16 वर्ष की उम्र मेरी है, तू है मेरी जोड़ी का। अरे पूरणमल तू ऐसे भोग ले इस जिंदगी थोड़ी का। खिंची खिंचाई खड़ी थाण पे ना चढ़णिया घोड़ी का। हाय, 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 खिंची खिंचाई खड़ी थाण पे ना चढ़णिया घोड़ी का। अरे मारूं पिसाई पाणी प्या दे हो, मारूं पिसाई पाणी प्या दे, क्यों ना प्यास बुझाता। जुल्मी जोबन कामदेव मेरे ना काबू में आता। ओ, जुल्मी जोबन कामदेव मेरे ना काबू में आता। दिखे इस तरिया रहा, दिखे इस तरिया रहा चमक रूप जैसे बिजली चमके घण में। पूरणमल तेरा रूप देख मेरे उठे झाल बदन में। ओ पूरणमल तेरा रूप देख मेरे उठे झाल बदन में। अरे मीठा बोल तेरा ए साजन कोयल कूके बण में। इस बुढ़े ते भली कंवारी दुख होया जवानीपन में। ओ इस बुढ़े ते भली कंवारी दुख होया जवानीपन में। अरे पल्ला करती हो भीख घाल दे हो। पल्ला करती भीख घाल दे। तू भिक्षुक मैं दाता। अरे जुल्मी जोबन कामदेव। काबू में आता। ओ मास्टर बाहुबली। क्या बात है भाई कुंवर पाल। ओहो। और 100 रुपए कृष्ण भाई और 100 रुपए विजय डक्कर वाला, 100 रुपए गोलू, पहले भी कई 100 रुपए और 100 रुपए और आदरणीय विजय कुमार पहलवान रोहतक हरियाणा, 100 रुपए हरि सिंह कोठारी और 100 रुपए प्यारे लाल जी। इस रागनी पर खुश होकर के हमारी पार्टी का मान और सम्मान कर रहे हैं। सभी का बार बार धन्यवाद, तहे दिल से अभिनंदन। आइए। और आखिरी कली के माध्यम से नूना दे मौसी कहने लग जाती है पूर्णमल से कि कुछ गुनगुनाओ तो कोई बात बने और जरा सा मुस्कुराओ तो कोई बात बने। कि कुछ गुनगुनाओ तो कुछ बात बने, थोड़ा सा मुस्कुराओ तो कुछ बात बने। यूं दूर दूर क्यों खड़े रहते हो पूर्णमल, जरा थोड़ा सा पास आओ तो कुछ बात बने। और क्या कहते हैं, कैसे? दिखे बिसवे तीन, ओ बिसवे तीन मर्द में हो सै, 16 बिसवे नारी। बीर मर्द का जोड़ बताया कह ऋषि मुनि ब्रह्मचारी। अरे बीर मर्द का जोड़ बताया कह ऋषि मुनि ब्रह्मचारी। दिखे तो कस तकिए लाग रहे अड़े बिछरे पलंग निवारी। मान सिंह गुरु ऐश भोग ले गई गई अकल मारी। मान सिंह गुरु ऐश भोग ले गई अकल मारी। कामदेव की झाल बुझा दे हो। कामदेव की झाल बुझा दे रे। लक्ष्मी चंद का तार। जुल्मी जो बने कामदेव मेरे ना काबू में आता। जुल्मी जो बने कामदेव मेरे ना काबू में आता। अरे जिसकी कोख ते जन्म लिया तू उसने कहिए माता। जुल्मी जो बने कामदेव मेरे ना काबू में